सिंधी समाचार राजस्थान में ताजो स्वागत है। हाँ, सिंधी समाचार राजस्थान के एक वर्ष पूर्ण थियण वारो है। ता सभिन जे आशीर्वाद सां, ता सभिन जे सपोर्ट सां असांजो एक वर्ष पूर्ण थियण ते आया है। इन उपलक्ष्य में सिंधी समाज के, सिंधी भाउरनि खे एक सुठी अमृत वाणी जेकी ठाही आहे उहा तव्हांजे समक्ष तमाम ही जल्द अची वेंदी। सिंधी अमृतवाणी, इन सिंधी अमृतवाणी खे इनखे गायक इन जा आहिनि साईं गोकुल उदासी जी ऐं गायिका आहे रुचिका टी चंदानी। इन्हनि इनखे एतिरे न सुठे नमूने इनखे सुरनि में पिरोयो आहे, चईंदा आहिनि सरस्वती माता जो बि आशीर्वाद हर कंहिंखे न मिलंदो आहे। तमाम ही मधुर ऐं सुठी वाणी, इन्हनि अहिड़ी सुठी आवाज़ ऐं पंहिंजी मधुर वाणी सां इनखे गायो आहे त तव्हां ॿुधंदा त इन में हिकु भॻवान श्री झूलेलाल जो मंत्र बि आहे। चवंदा आहिनि मंत्र जपण सां पंहिंजे घर जो, पंहिंजो वातावरण, मन जो, दिल दिमाग़ जो ॿियो बि शुद्ध ऐं नेगेटिव वीचार पाण ई निकिरी वेंदा आहिनि। त इहा अमृतवाणी तव्हांजे समक्ष तमाम ही जल्द अचण वारी है झूलेलाल साईं जी। इन झूलेलाल साईं जा जेको भजन आहे, अमृतवाणी आहे, इन जो लोकेशन जयपुर जो आहे। पाण खे जयपुर जी अमरापुर दरबार जो पाण खे आशीर्वाद मिलियो आहे ऐं इन में पंहिंजा संत बि आहिनि। ॿियो उते जा झूलेलाल श्री साईं मंदिर आहिनि, ॿियो उते जा गार्डन आहिनि। इन अमृतवाणी जा लेखक, निर्देशक ऐं डायरेक्टर डॉक्टर श्रीमती रेखा मनीष धनकानी यानी कि बा ऐं ॿियो मुंहिंजा भाउ रमेश भगत जी, असां मिली करे इन अमृतवाणी खे ठाहियो आहे। चवंदा आहिनि इहो बि आशीर्वाद जॾहिं पाण खे ईश्वर जो मिले त पाण अहिड़ा कम करे सघूं था। त किथे न किथे ईश्वर जो आशीर्वाद रहियो आहे ऐं तव्हां सभिनि जो असांखे सपोर्ट जे वजह सां असां अॻियां नथा वधी सघूं। त तव्हांजो सपोर्ट ऐं प्यार हमेशह असांखे ईअं ई मिलंदो रहे। असां ॿियूं बि अहिड़ियूं तमामु ई जल्द ॿिया बि अहिड़ा भजन, अहिड़ियूं अमृतवाणियूं खणी करे तव्हांजे उपलक्ष्य में तव्हांजे अॻियां ईंदासीं। जय श्री